भैया जे करम नहीं भेल रहे कहियो वहाँ करम तोहरिया है तो ए एहन बातो न बोलियो। तू जे भरल सभा में बोलो सब आदमी से पूछो तू जे जलानी के हाथ पकड़ के ओने के दिल हो ये मर तोरी जगह हमर छियै त हम ने हटेबै। महामुरुख सन के लागे छै। ए पागल आर छी की? हेगे हेगे मारबी के हेगे। ए तू पागल आर छी की? तोरा बाप के जगह छियो। ई हमरा नाना के छियै। तोरा बाप के छियो। ए अरे कोरिया हेगे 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 कर देबी का। कर देबी। हेगे हेगे कभी तो मुंह बस क्या देबो। ए मुंह के समझ के राख। तोरा नानी कहतो नानी। ए एकरा समझाबा ई जकरा पर उड़े छी कोई काम नहीं देतो तोरा। ए हम अकेले काफी छियै। अरे कोरिया मारते रे ए कोरिया। ए सुना ए तू कर देबी। हे ई देखै छियै मुँहे बान्हि देबो हम कर देबी की छियै? भैया एकरा सन पति तऽ गाम में नहीं मिलतो। ए फिर एहन बात नहीं बोलियो। जिए पकड़ के घींच लत। दू तीन सूप खींच लेलकै कोरिया कहै छै हेगे हेगे हे हेगे हेगे हे। ई कोन गप भेलै? तू देखला हमरा मारलकै हैं? बस भैया एक लचकुच आदमी का और में दू चार देबो कहुना न करता। ए एहन बातो न बोल सकै छो। मार खेलो कहुना। अमरिए देबो रे कोरिया। अरे कोरिया ए तकबीर। अरे मारते रे कोरिया। हाँ समझा दो। पिठिया बोखरबो समझा के लिए तो आजू दिना रे कोरिया। समझा दो। अरे कोरिया अलग रहो अलग। मारते रे कोरिया। एकरा समझा दो। पेट के भांग देबो। धोधा सपना रे कोरिया। एने सुन एते भरल सभा में मार देबो। हेगे हेगे मारबी के हेगे। ए हेगे हेगे हे हे। एने सुन है एकरा सम एकरा समझा दो। हे हो हे हे। जेना चोहार नहीं करै छै चोहार एने मारै छै तऽ एने भागै छै एने मारै छै तऽ एने भागै छै सएह चोहार छै। एने सुना भैया लेकिन एहन बात बोलबो नहीं करिया कि हम नहीं नहीं कते गोर लागे रहे। ककरो लग नहीं बोलिया कि हमर डोमेनिया ओहि मुँह में कटा कारिक चिन्ह के टिक्का नहीं लगा रहे छै। एने सुनन भैया हम जात छै आब लेकिन एहन बात ने ककरो नहीं आब कहिया। तऽ मार खेलो तऽ जेबे ने करबो। आ ठीके छै एहिठ ने तू दुकानदारी कर हम जात छै। ठीक छै जइयो। अगर डेरा में पूछते जे ई की भेल ये तऽ कहबै गिर गेलियै रहे। हाँ हम वएह बात कहबै गिर गेल। ठीक छै ठीक छै जइयो। स्वामी। हाँ हरिणिया। स्वामी। हाँ। कोरिया लेकिन करगोर रहे। हाँ रहे भैंसक दूध खेले छै। स्वामी। हाँ हरिणिया। जल्दी बेचू डगरा कोनिया स्वामी। ठीक छै जल्दी से बेच लियो। अहे डगरा बेचबै बाजार में। अहो डगरा बेचबै बाजार में। आजू दिना बेच लेबै चौपत्ती बाजार में। आजू दिना बेच लेबै डगरा हो बाजार में। डगरा बेचबै बाजार में। एहो कोनियो बेचबै बाजार में। आजू दिना बेचबै स्वामी सुरजागंज बाजार में। आजू दिना बेच लेबै सुरजागंज बाजार में। अहे डगरा लियो बाजार में। अहो डगरा बेचबै बाजार में। अहे सुक्ति बेचबै बाजार में। अहो मुनियो बेचबै बाजार में। स्वामी। हाँ। कोना नहीं बिकता चिकर तू ही। हे चिकरे चिकरे तऽ पेट में बगहा लागि गेल बुझलहो। अपना के दाम अपना करहो। अच्छा तो अपन के दाम तू कर अपन के दाम हम करबै। अपन अपन बेचबो ने तऽ जल्दी बिक जेतौ। ए डगरा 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 हमरा के दाम 100 बगल वाली के फ्री। आ हीरे बा एना क्या करै छौ? हैं? भैया हमरा के दाम 100 टका। आ डगरा के लागलो है। स्वामी, हाँ। अपना के दाम तू अपन करो। अपन के दाम हमें करबै? हाँ। आ तोहर के बेच देतो? हम अपन हम बेचबै। ठीके छै, बेचो। कि रामा हो, आज दीना बेचबै रामा सुपति भवानिया, बेच लेबै तू जगन हो। राम हो, आज दीना बचिए लेबै सुपति भवानिया, बेच लेबै चूड़ागंज बाजार में हो। स्वामी हे, आज दीना बेचबै स्वामी सुपति भवानिया, बेच लेबै तू जगन हो। स्वामी है, आजू दिन बेचिए लेबै बेगारा बाजार में, बेची है लेबै कोनिया है ना। स्वामी हे, आज दीना बेचबै स्वामी सुपति बाजार में, बेच ले हे। हमरा से नहीं बिकतो स्वामी। आ तू ही एक बे एक बात कहै छियौ। हाँ। आइ सवेरे सवेरे खटखट भए गेलै ये, आइ लागै नहि छ डगरा कोनिया बिकतो। ठीक छै स्वामी, चिकरो। ठीक छै, हम चिकरै छियौ। ए डगरा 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 डगरा, ए कोनिया चंगेरा सुती मौनी पियर, ए कोनिया कनिया कनिया कोनिया कोनिया कोनिया, ए हमरा के दे 100 100 100। बुरले लाद कनु देखबो यार करे छै, चिकरबे करे अच्छा। छै। अच्छा, आबा है ना, आबा है ना, आबा। हाँ। की बेचे छ? डगरा, कोनिया, सुप्ती और? मौनी, चंगेरा, छिपना, बियर। तू की लेबो? और कुछो बेचे छ? हैं? और कुछो? और हमरा निगा की मिलता? डगरा कहाँ छ? हे बल्ला बा, हे वो हे हे आय रे बा, दुकान होता लगा देलो। लेबो डगरो लेबो? ना ना। लाबो लाबो, वो तो अरे एक बार उठा के ना जी। लेबे डगरो लेबे, कोनियो लेबे, दोनों चीज लेबे। अच्छा। क्या टका में दै छो? पहले चीज के देख ले, चीज देख ले तकर बाद दाम करी हो। अरे पहले तू दाम तो बता दे। जान भैया, 200 टका दे दी हो की साँझ के पहर खट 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 भोरे से भए रहली। बेचे के मन छो तो सही दाम लगाबो तो बिक जेतै। अरे भैया, 10 टका कमे दे, 190 टका दहो ने। क्या परसेंट लेस के? 10% लेस कए देलियो। 10% तो 10 दूना 20 टका भेलै, एहने 180 कम। एगो बात कहै छै, खरीदै ई छै आ तू लेस कथी लए करै छहो? ओकरा भाड़ा पर लाबलिए। भैया, लेबो तऽ जल्दी कर। अरे तलिए लइए ले ना। हाँ। दाम सही से बतेबो तबे ना। देखो ने चीज, देखो ने, बढ़िया छै, बढ़िया सामान छै। अरे ओ तऽ हमहूँ देखै छियै, सामान बढ़िया छै। भैया, तोरा के भेजलक बाजार? के भेजलकै ये? नया हो तो मरबा। हाँ। आई कोनिया के दाम है हो, आई कोनिया के दाम हो, क्या क्या हो ये ना, हे हो क्या क्या हो ये ना, डोमरबा या डगरा के दाम हो, क्या क्या हो ये ना, डोमरबा या डगरा के दाम हो, क्या क्या हो ये ना। एकर दाम नहीं करिए, बिक गेलो। कुलो बाबू कन से ला लेलको। एने सुनो ने। कहा ने? ई बिक्री भए गेलो, तोर बिक गेलो है। एने सुनो हमरा। चाची देलका? अच्छा। ए। एगो बचल छै, लेबऽ तऽ लए ले जल्दी छिना। लेबै तऽ दुनू एगो लागे की करबै? अरे मार देना तोरा और घर पर लए लिहो हो। आब हम लाबै लए तोरा घर पर जेबै, एना हम करो नहि ने। आएबो, तू घर के पता बतबऽ ने, हम दए अयबो। सुना ने। हाँ। आँय? हाँ, तो लेबऽ ले ने तो। ए हो जा दियौ ने, जे 100 200 देबै दए ने दियौ। दोनों संग 100 देबा। कते? दोनों से 100। ई तऽ बिक गेल, चाची लेलकै 150 में। अच्छा, 116। 50 गो और दए दियौ हे, चाचियो लेलकै 50 गो। छै। बैठू बैठू ने, बैठू। हेतै भाईजी, 150 दए देबह तऽ की हेतौ? हमरा आरके गरीब आदमी छियै। घर से कन 100 टका दए के भेजलकै रहे। तोरो कमिए मालिक छियौ, भाग मार दे। सुशासन के सरकार छै। अच्छा, दए तऽ देतियौ, बोलबो करतौ, बोलतौ नहि ने। बियाह भेल छौ? हाँ, दूगो कोन गाम? बच्चो छै। कोन गाम के कनिया? सिहली। सिहली। भैया ले ले, हमरा सिहली के बड़ा डर है। सिहली में एक बार कनिया एक टका टका ले हरिया। अजुका लेकिन समय बढ़िया छै। अहूँ लेबै? आँय? अहाँ 150 दियौ, एकरा नहि देबै? हैं? अहाँ निकालू ने। हे, ओ टका अहाँके चाचीके टका छियै। अच्छा, ठीके छै भाईजी, तऽ तू ला ने कोनिया झगड़ा। आब हम दोनों प्राणी फ्री भए गेलियै। अरे मियाँ, स्वामी। हाँ हरनिया। आय ला गई है बाजार में स्वामी, बाजार सब ठीक छै। तोरा कहले दू चारि टा कोनिया लए ला तऽ दू गो चारि गो लए के अयलहो। अखन सब बिक जतियै। बहुत बहुत गाँव घुर गेलै ने। धत तोरी वाली, अभी सिविल सिहली वाली भौजी बाकिए रहि गेलै। लेलकै हरिनिया। स्वामी। एक बात कहि दै छी। हाँ। आब तऽ डगरा कोनिया बिके ने गेलै। हाँ। हैं, आब तऽ अपना घर के चलनाइ छै। आहे स्वामी जी, आहे अब नहीं बिकता सुपति है मानी, नहीं बिकता ये स्वामी जी। अये स्वामी जी। अब नहीं बिकता। बैठू ना, बैठू ना भाईजी, बैठू। क्या गो लेबै? क्या गो? ऑर्डर दए रहल छै, ऑर्डर ई तऽ बिक गेलै ने। 100 तऽ ऑर्डर दाम दियौ। क्या गो लेबै? दू गो पहुँचा देबै घर पर। बियाह छियै की छियै बियाह? अच्छा, ठीके छै, ठीके छै। ए, एकरा भेज देब सीधा और दए देबै। ठीके छै, टका दियौ ने, अखन तऽ हम गरीब आदमी छियै। केकर बियाह छियै? केकर बियाह छियै? अहाँके? अच्छा, ठीके छै भाईजी। अहाँके बियाहमे हम जरूर दए अयबै, बुझलियै ने? जरूर दए अयबै। आओर कोइ लेतै तऽ बजा लियौ ने। टका कते? 2 लाख, 2 लाख। आँय दुल्हा बाबू, है दुल्हा भए कऽ तब एना आओर दियौ ने। कते देबै? कहलकै 2 लाख देलकै। स्वामी डोम धरकार के दए देबै तऽ की हेतै? हरिनिया हाँ। एगो बियाह के गीत हिनका सुना दहो। आहो काट रही आई, चौप रही आई, बांध रही आधार, मन मन विचार रही आई, जय बाबा धाम बोलबै राम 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 हो बाबा के महिमा यादा नया पारी है। राम राम हो भाई बाबा हो बिराजे निपनिया गाँव में। राम राम हो भाई बाबा हो बिराजे यही गाम। चुमा देलियै अहें यौ। Hello hello. सदा भवानी दाहिनी सन्मुख रहे कने, पांच देव मिली रक्षा करे, वेद ब्रह्मा विष्णु महेश सिया बलराम चंद्रशंकर जी उमा। आग लगी आकाश में, आहो ठोप ठोप चुबे रंगो, अगर संत नहीं रहता तो आहो जल जाता संसार। रशिया बलराम चंद्रशंकर जी उमा। महावीर जी हे हो महावीर जी, पटनापुर में महावीर जी जात के हरिडोम जजमान बसैया बसैया। महावीर जी बाबा हे हो सुतो घरी हरि नाम जपैया, और उठ तो घरी हरि नाम जपैया। के जपै छै बाबा? जात के हरिडोम पटनापुर में बसैया महावीर जी। हरिडोम? हाँ महावीर जी। तो की करबै बाबा? हे हो महावीर जी, ई धर्मराज बाबा के महावीर जी हाँ हो बाबा रात दिन गुणगान करैया महावीर जी। जात के हरिडोम छे महावीर जी। चलू चलू महावीर जी आय पटनापुर, आय हरिडोम के जचना छे महावीर जी। कि जचना में उ ठहरैया कि नहीं ठहरैया महावीर जी? हे हो महावीर जी। हाँ बाबा। जहिनी सोनार डंडी पर सोना के तौले छै महावीर जी, आ वही पटनापुर में हरि जजमान के जचनाइ छै।